हरिः ॐ कर्मणे वां कर्मणे कर्मणे वां देवेभ्यो वां कर्मणे वां देवेभ्यः वां देवेभ्यो वां देवेभ्यः शकेयं देवेभ्यो वां देवेभ्यः शकेयम् देवेभ्यः शकेयं देवेभ्यः शकेयं वेशाय शकेयं देवेभ्यः शकेयं वेशाय शकेयं वेशाय त्वा वेशाय शकेयं वेशाय त्वा वेशाय त्वा वेशाय त्वा प्रत्युष्टं त्वा वेशाय त्वा प्रत्युष्टं त्वा प्रत्युष्टकं रक्षो रक्षः प्रत्युष्टं त्वा प्रत्युष्टकं रक्षः प्रत्युष्टकं रक्षो रक्षः प्रत्युष्टकं रक्षः प्रत्युष्टा रक्षः प्रत्युष्टकं रक्षः प्रत्युष्टमिति प्रतिपुष्टं रक्षः प्रत्युष्टा रक्षो रक्षः प्रत्युष्टा आरातयो प्रत्युष्टा रक्षो रक्षः प्रत्युष्टा आरातयः प्रत्युष्टा आरातयो प्रत्युष्टा आरातयो दूररातयः प्रत्युष्टा आरातयो दोः प्रत्युष्टा इति प्रतिपुष्टाः आरातयो रातयो दूरन्यसि दूररातयोः रातयो दूरसि दूरन्यसि दूर्वासि दूर्व अस्ति दूर्वास्यसि दूर्वन्तं दूर्वास्यसि दूर्वन्तम् दूर्वन्तं दूर्वन्तं तं दूर्वतं यो यस्तं दूर्वतं यः तं यो यस्तं तं योऽस्मान् यस्तं तं योऽस्मान् योऽस्मान् दूर्वत्यस्मान् योऽस्मान् अस्मान् दूर्वत्यस्मान् तं दूर्वत्यस्मान् तं धूर्वति तं धूर्वति तं धूर्वति तं धूर्वति तं धूर्वतं तं धूर्वयं यं धूर्वतं तं धूर्वयं यं धूर्वयं वयं यं धूर्वयं वयं यं वयं दूर्वमो वयं यं वयं दूर्वामः वयं दूर्वामो वयं दूर्वामस्त्वं त्वं दूर्वामो वयं दूर्वामस्त्वं त्वं दूर्वामस्त्वं देवानां तं दूर्वामो दूर्वामस्त्वं देवानां त्वं देवानामन्यसि देवानां त्वं देवानामसि देवानामस्यसि देवानामसि सस्मितममसि देवानामसि सन्नितमम् असि सन्नितममस्यसि सन्नितमं बप्रितमं सन्नितमस्यसि सन्नितमं बप्रितमं सन्नितमं बप्रितमहं सन्नितमं बप्रितमं जुष्टतमं बप्रितमं सन्नितमं बप्रितमं जुष्टतमं सन्नितममिति सन्नितमं बप्रितमं जुष्टतममप्रितमं बप्रितमं जुष्टतमं वर्णितमं जुष्टतमं बप्रितमं जुष्टतमं वर्णितमं बप्रितममिति बप्रितमं जुष्टतमं वर्णितमं संवर्णितमं जुष्टतमं वर्णितमं देवहूतमं वर्णितमं जुष्टतमं वर्णितमं देवहूतमं जुष्टतममिति जुष्टतमं वर्णितमं देवहूतमं वर्णितमं देवहूतमहूतं देवहूतमं वर्णितमं देवहूतममहूतं वर्णितममिति वर्णितमं देवहूतमहूतं देवहूतमं
देवहूतममाहूतमस्यहूतं देवहूतमं देवहूतमहूतमसि देवहूतममिति देवहूतमम् अहूतमस्य हूतमहूतमसि हविर्दानम् हविर्दानमस्य हूतमहूतमसि हविर्दानम् असि हविर्दानमस्यसि हविर्दानं दृगं स्वहा दृगं वस्व हविर्दानं हविर्दानं दृगं वस्व हविर्दानं दृगं वस्वा दृगं वस्वा हविर्दानं हविर्दानं दृगं वस्वा मामा दृगं वस्वा हविर्दानं हविर्दानं दृगं वस्वा अमा हविर्दानमिति हविर्दानं दृगं वस्व मामा दृगं वस्व दृगं वस्व मा वा वा आर्मा दृगं वस्व मा वा मा वा वा मा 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 मित्रस्य मित्रस्य वार्मा मा वा आरु मित्रस्य मित्रस्य वा आरु मित्रस्य त्वा मित्रस्य वा आरु मित्रस्य त्वा मित्रस्य त्वा चक्षुषा त्वा मित्रस्य त्वा चक्षुषा त्वा चक्षुषा त्वा चक्षुषा चक्षुषा त्वा चक्षुषा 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 प्रेक्ष ईक्षे प्रचक्षुषा चक्षुषा प्रेक्षे प्रेक्ष ईक्षे प्रप्रेक्षे एमा प्रेक्षे प्रेक्षे मा ईक्षे मा आमेक्ष ईक्षे मार्बे मेर्मोक्ष ईक्षे मार्बे मार्बे मे मा मार्बे मा मार्बे मा मार्बे मा बे मा बे रे मा सकं मार्बे मे मासं मासकं सं मासं वित्ता वित्ता सं मासं वित्ता आसं वित्ता वित्ता सं वित्ता मा वित्ता सकम् संवित्ता अवित्ता मा वित्ता मा वित्ता अवित्ता मा त्वा मा वित्ता वित्ता मा त्वा मा त्वा हिं सिजं त्वा मा त्वा हिं सिजं त्वा हिं सिजं शिष्टं त्वा हिं शिष्टमोरो हिं सिजं त्वा हिं समोरो ॐ शान्ति शान्ति शान्तिः।